आज रुआ सबके बीच में लेके उपस्थित बानी भैया एकदम नया मेटर, नया कंपोजिशन गीत बा। बस नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बच जाए भैया। चाहे एकरा के मेल चाहे फीमेल केहू भी गा सकता। तो चलिए मेटर के शुरुआत कर लिया कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहो। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मेटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मेटर नहीं खे मिलत, तब भैया एकदम निश्चिंत रही। अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। और रउआ जैसन मेटर लिखवाओ बाटे बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के गाना मिली। व्हाट्सअप के जरिए नंबर हम दे दिले बानी, बेहिचक रुआ फ़ोन चाहे व्हाट्सअप कर सकीले। आज के मेटर देखिए कैसे गाओ बाटे भैया। एगो हाले साले के नया नुहर बेकत बिया, ओकर पति परदेश वालन देवर से तंग बिया। देखी का कहतिया कि छोटे का देवर पिया भइल बा चीटर, आ ना पता साइज लगाई के मीटर। काजी एकदम मनमानी करता। छोटे का देवर पिया भइल बा चीटर, ना पता साइज लगाई के मीटर। एकरती नहीं तनिको सहाता पिया, आ घात कदी कहियो बुझाता पिया। सोची सोची बड़ी मन घबराता पिया। हे जी घात कदी कहियो बुझाता पिया, सोची सोची बड़ी मन घबराता पिया। छोटका देवर पिया भइल बा चीटर, ना पता साइज लगाई के मीटर। एकरती नहीं तनिको सहाता पिया, अरे घात कदी कहियो बुझाता पिया। सोची सोची बड़ी मन घबराता पिया। भैया हमसे गाँव में कोनो त्रुटि भइल हुई तो क्षमा चाहता नहीं। रउआ एकरा के अपना स्केल में अपना अंदाज में गा सकता नहीं। अगर मेटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के बा तो बेहिचक कॉल चाहे व्हाट्सअप कर सकता नहीं। आ चैनल पर पहली बार आइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज नया नया मेटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। धन्यवाद।